श्री शिवाय नमस्तुभ्यम। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मैं अभी हूँ भिलाई शहर के जो है सेक्टर 6 जयंती स्टेडियम के पास, और शिव महापुराण कथा यहाँ 25 अप्रैल से प्रारंभ हो चुके हे। आज कथा के दूसरा दिन हरे, कथा समाप्त हो चुके हे और पंडाल में हमन हवन और पंडाल में जो रुके हे शिव भक्त, उखर मन से हमन गोठ बात करबो और जानबो आखिर कहाँ ला हे, का कहना हे, इखर मन के विचार जाने के प्रयास करबो। त हमर बीच में सियान दाई बैठे हे और इखर सन गोठ बात करबो, आखिर कहाँ ला हे, का कुछ कहना हे इखर मन के शिव महापुराण कथा के बारे में। तो इखर अनुभव ला जाने के प्रयास करबो, तो बिल्कुल आप मन बने रहू। दाई, सबले पहली श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। का नाम हे? सरस्वती पाठक। कहाँ से आए हो? राजनांदगांव, लेबर कॉलोनी। अच्छा, कब से आत दाई तें? 23 तारीख। 23 तारीख से? त कथा शुरू नहीं होइस, ओकर 2 दिन पहले आ गे? हाँ। ऐसे काबर? ये सियान आदमी थोड़ा जगह रह जाही तो बैठे उठे बर परेशानी नहीं होही। त कौन कौन आहा तुमन ह? मैं, मोर बहन और मोर अउ बहन हे तेन, और मोर बेटी मन दो झन यहाँ रहथे, वो मन भी आथे। ये मन मोर बेटी के, छोटे बेटी के सास हे, वो ह काकी सास, ये ओखर काकी, ये मन सब आए हैं। अच्छा, तोर के साल चलत होही, एला बता पहले। 73 साल। 73 साल। हाँ। तो कतेक साल से ते ह ये शिव महापुराण कथा सुनत हस महाराज जी के? अब अभी तो कोरोना के यह होए के बाद पता चलिस हे, तब से सुनत हन हमेशा। हाँ, हाँ। हमेशा। जेन दिन अगर पुराण नहीं चले, वो दिन तो पता नहीं दिन कैसे कटथे, पर समझ में नहीं आए, पागल जैसे लगथे। अच्छा। हाँ। तो कैसे पता चलिस तोला एखर शिव महापुराण कथा के बारे में? बताइन ना कि सब शिव पुराण आथे करके, तब एक चैनल लगात रहेन तो पता चल गे। आस्था चैनल हमर चलथे हमेशा, भजन चैनल हमेशा दिन में भजन ही चैनल चलथे, तो ओमे देखेन तो लगाएन हमन ह, तब से जान डलेन कि शिव पुराण आथे करके। सुनेन, अच्छा लगिस महाराज जी के बातचीत, ओखर ये जो रहिथे व्यवहार, वो सब चीज अच्छा लगिस। कथा भी अच्छा लगिस। कथा में वो चीज जो बताइस, जो कभी कोई बताए नहीं रहिन हे, कोई इंसान जानत नहीं रहिन हे कि का करना है, भोलेनाथ के कैसे कैसे पूजा करना है, का करना है, ये सब विधि विधान बतात गिस, तो अच्छा लगिस। तब से याने बाकी भागवत तो अब कम देखथन, लेकिन ये शिव पुराण बर बहुत ये लगथे। काबर जो वो समस्या बताथे, एक लोटा जल के, वो बराबर घर में सुख शांति के ये देथे। ये अनुभव करे हन, ओखर कारण से बिल्कुल है, विश्वास हो गए है पूरा कि एक लोटा जल, एक चावल के दाना के कतका महत्व होथे, एला जान। तो ये जो समझाथे वो एकदम आसानी से समझ आ जाथे सब? बिल्कुल, बिल्कुल समझ में आथे, कोई ये नहीं होय, बिल्कुल समझ में आ जाथे। कुछ काम बूता करथो कि घरे में रथो दाई? घर में रहिथन। घर में रथो। बेटा मन कमाथे। हाँ। अच्छा। तो उपाय बहुत अकन बताथे महाराज जी ह, उपाय करे हो कुछ एकाठे ना? नहीं, ऐसे उपाय नहीं, बस एक लोटा जल चढ़ाना, मंदिर जाना, दोनों टाइम पूजा अर्चना करना, यही सब करथन। लइका, बच्चा, बेटा, बहू सब जाथे। अउ कहाँ कहाँ गे हो कथा सुने ला? रायपुर गे रहेन बेटा, अउ नहीं, बस घर में टीवी में देखथन, कहाँ जा सकबो न। मन इच्छा ऐसी होइस कि 7 दिन के पुराण भिलाई में सुनहूँ करके यहाँ 7 दिन के कथा सुने बर 2 दिन पहली आके रुके हन। अच्छा, यहाँ रुके हो तो खाए पिए के सब सुविधा मिलत कि नहीं खाए पिए बर? खाए पिए बर आएन तेन दिन तो शाम के बनाए रहिन हे भाई। हाँ, दूसरा दिन भी दोपहर के खाना बनाए रहिन हे, और शाम के पता नहीं दिस ते नहीं दिस, तो फिर मैं नहीं रहेंव। और ओखर बाद में कल तो दिन भर नहीं, ऐसे बटत रहथे, बहुत कुछ बटथे, बांटथे सब। वो दिन भी 23 तारीख के बहुत सारा बांटने वाला आए रहिन हे, बटैया मन के 23 तारीख से ही शुरू हो गए हे। अच्छा, तो यहाँ ऐसे नहीं रहिस हे कि जाहूँ कथा सुने ला त कहाँ रुकूँ, का खाहूँ, ऐसे टाइप के कोई डर मन में नहीं? नहीं, सब देख डले हन ना कि रुकथे पंडाल में करके। तो मिलथे कि जाना था? अब मिले या ना मिले, ऊपर वाले के भरोसा। खुद में सक्षम रह के आ जाबे, अतका खाबे तेला अतका खा के रहिबे, है ना? यहाँ सोना वोना तो है ही नहीं है, कथा सुनना है, कथा के महत्व देना है, खाना वाना छोड़ो। एकाध ठन कुछ भजन वजन हमर दर्शक संगवारी मन लेखन सुना। नहीं आए बेटा भजन गाए ला। मोला, हाँ, मोला नहीं आए। केवल भगवान के भरोसा में रहिथों, अउ भगवान ही पूरा करत हे, बस उतना जानथों। अउ ओखर ऊपर श्रद्धा बहुत बढ़ गे हे, घर परिवार पूरा ला। बस। लोग लइका, छोटे छोटे लइका मन घलो? सब, सब करथे, हाँ। चलो, ठीक, बहुत बहुत धन्यवाद दाई, बढ़िया गोठ बात करेस अउ बढ़िया आध्यात्मिक बात बताहस हमर मोर मितान चैनल के संगवारी मन ला, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। जी, धन्यवाद दाई। देखत रहो आपके अपन मोर मितान चैनल। मैं दिलीप कुमार, कैमरामैन सीएम मानिकपुरी के साथ भिलाई, छत्तीसगढ़।